Hati Pandau ภายใน Sini Pandani Kok Komal pati yakar pandere se khaba koba lam chogo api apte yakar pandere thancha maro khaba koba lam chogo tipa mata long le bulaga long le komal pati yakar pandere se khaba koba lam chogo bulaga long le ha damle pila long le tini aro lolit hatiwo দীনবন্ধু ভিলেজ কুচার ভিলেজ সাউথ আরসিনগর ভিলেজ এবং মান্দাই 114 পরিবার নেই 309 ভোটার যত্ন খা কফুরবাই বসকাংনি বুবাগ্রানি নেতৃত্ব বাই গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ডনি 54 চারুনানি বাগৈ সাকসেসফুল খানানি বাগৈ খা কফুরবাই তিনি আর ললিত হাতিও চিনি কাইসা ত্রিপুরা মথনি লুকু কুথুম পান্ডাও বরক চিংবাই গদাল ফাইকা বরকनो आं बेलाय बेलायके खाजोनि पाइफालाया हामबाय ताइ चबानि चिबाय माया फदु आमति खायनो त्रिपुरा हास्ते रगै मिया बाहायनो करबुकनि जलायाव प्राय 54 फेमिलिनि 177 भोटार आं निजेबो दङो बरक CPM BJP IPFT याकरै त्रिपुरा सानो मुथांनानि बागै राजानोनो जों ताबुक नांगौ राजानोनो बुसखांगो तैयै जों बाहायनो BJP IPFT गोबांबो पार्टी याकरै ত্রিপুরা মথাও ফাইনে হিনি মিয়াবো খাইয়া আমতেখানো চয়াবইনো চলি দङो বনি बागै आं बेलाय बेलायके हामबाय এবং চিনি গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড বুসকাंगो दाक्ति दाक्तिनो माननाय अबताय कोनो सन्देह गैया हामबाय आरो তিনি দীনবন্ধু ভিলেজ কুচার ভিলেজ সাউথ রামচন্দ্রনগর ভিলেজ বনকারিব চিনি ও IWF চিনি বখুকजुग बरम गोनांजुग गीतादा बर्मनि लिडारशिप बाय बिनि सेंट्रल कमिटी डिविजन कमिटीनि नेतृत्व तिनि आरो सोंबाय खा कफुरबाय गदाल फाइका IPFT नि डिविजननि सेक्रेटारि दं मान्दाय डिविजन IPFT नो याकार मा कारण के अबनो कायसा आगि त्रिपुराल्यान्ड नि ठीक न त्रिपुराल्यान्ड नि बरक सरामुन्या ठीक न ता ग्रेटर त्रिपुराल्यान्ड फायो मथानि होके हाइफनो ओ त्रिपुराल्यान्ड नि कग्रक कुनो काजो सुगलिया हाइके बं थानि जों नुगै जों आबनो जाजागलिया अंकाय त्रिपुरा मथानि सामरो को बाहायनो कुनो भोट दं ताबो त्रिपुरा मथानि सामुं गाय ताबुक जे नुकमा हांका जो काहाम न जे आन्दोलन रक जे सामुं जालक तंगाय बेले काहाम न नुगो अबन त्रिपुरा मथा फानि बागै माने कय होया ताय साहाय नागोना त्रिपुरा मथानि सामुं काहाम नुगै के बो साया लुकरनो ताम केसारमो जों ताबुक आं लुकरनो गोबांमा बरक ताबुक फाया विशेष गाय आं JMP नेतारनो बिसेक सानमो जोङो आं जे जोंगागि IPF तिंके मटामति आंचलिक पार्टी बले अबो बरक माने तिनि बुजिया फन खाना बुजि मानन होना आशा खायो हाइफनो जारा JMP खानि रंनो बंनो हकां बेलायनो मा कयो बरक माने आगिबो खलाया ताबुबो बरायनो फाइटं हाइफनो बरकनो नुगियान बागै आं बरकनो कयनामो जोङो बरकबो जागा जतनो थानचा चिंकाबा जों त्रिपुरा मथाबो जतनो थानचाङै माने यापिरि फाइटिं होनै बंनो कयो